दाई। सही ले तो चॉकलेट। ओ दिन तो बर्थडे के दे रहे रे, आज का खुशी में देत हस? आज मोर रिजल्ट आइसे, क्लास में टॉप करे हों तो ओकर लिए चॉकलेट खिलाए। ते हा अउ क्लास में टॉप करे हा? हाँ। अच्छा ले तो एक ठा प्रश्न के उत्तर दे। हाँ पूछ, मोला सब सवाल के उत्तर आथे। पर मोला पूछे आथे। चल बता, हमन पानी काबर पीथन? मुते बर। तभी आदमी मन अपन लइका ल प्राइवेट स्कूल में भर्ती करथे गा। चुप ना रे, ते बाढ़बे तोर बर खुद मोबाइल ले देंव, तोला केहे नी लागे। नहीं, मोर बर बिच्चे मोबाइल हे। ते फालतू जिद मत कर, बाद में ले देबो कहाथों ना। अई साग तो नहीं है भांचा। मैं नहीं जानों, मोर बर मोबाइल नहीं लुटने, घर ले भाग जाहूँ। ले रे, सांझ कुन जाके ले लूहूँ। अच्छा, इमोशनल ब्लैकमेल। दई वो, मोला आज के आज गाड़ी चाहिए, वो हम R15। अब नहीं लूँ ना, मैं घर छोड़ के भाग जाहूँ। ठीक है, चल दे। मैं मजाक नहीं करत हों, मैं सही में चल दूँ। चल, कहती ले चल। साहिल, तोर कॉलेज के पेपर के दिन अउ पुरही? अभी 15 दिन अउ पुरही। तुहरो पेपर ह जी के जंजाल हे, कोनो डहर शादी में आए सकत हन, न जाए सकत हन। का होगे रे? मारिस हे। कोन ह मारिस हे? ट्यूशन वाली मैडम। मैडम ह मारिस हे। अब्बड़ तुतिया इलाज कहीं गलती करे होबे त मारिस होही। गलती सब झन से होथे, मारना जरूरी रहिस का? बोल के भी समझा सकत रहिस हे, काबर मारिस होही? चल तो रे। ए दादा रे। दे भाई नंबर, फोन में बात कर लेथों, फुल जोर से भोमरा तीपत हे। ये दोगला आदमी है। नागेश। काय? खात हे रो? नहीं, नी खाओं। काबर नी खास रे? अत्ता गर्मी में भूखा नहीं लागे वो। ले तोर मन लागी त खाबे। कोन आगे रे? कोन हे जी, का काम हे? 2 दिन होगे छोटे भाई, कुछु खाए नहीं हों, कुछु खाए बर होही त भात बासी दे दे यार। भात तो सिरा गे यार। अउ कुछु दे दे यार। चाउर हवय, चाउर लानो? हाँ। भैया, एक बात पूछूं? हाँ, पूछ ना। बासमती चाउर नहीं है का? I am बिहारी भिखारी। हाँ, सोसाइटी चाउर नहीं है, तो तेरा बासमती चाहिए। मुक्कू भैया, साइड है। अरे, घरे में हवे, काय काम हे, बता ना। एकदम अर्जेंट काम हे, अपन कुरिया में का? अरे, सेप्टिक गे हे। ले तो ही डाल जा। अतका बेर होगे, टूरा कइसे नहीं आवत हे? अरे नागेश, कइसे नहीं गोठियास रे? अरे घाम म पूरा करिया हो जाबे रे। बोल ना भाई। अरे जी छुट्टा हॉटस्पॉट ले, हॉटस्पॉट के चक्कर में बैठे।